ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम सायिरां नमः ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुगुने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम जगच्चाय नमः ॐ श्री साईरां जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम सायिरां नमः ॐ श्री साईराम नमः ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम जगचक्षुगुणे नमः श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साईरां जगदुक्षाय नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साई रां नमः श्री साई राम जगचक्षुणे नमः ॐ श्री साईराम जगचक्षुणे नमः ॐ श्री नमः ॐ श्री साईराम नमः ॐ श्री जगच्चुने नमः ॐ श्री साईराम राम नमः ॐ श्री साईराम राम नमः ॐ श्री साईराम राम नमः ॐ श्री ईरा जगच्चक्षुने नम ओं श्री साईराम श्री श्री साई रागचक्षुगुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुगुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः श्री साई जगचक्षुवे नमः ॐ श्री साईरा जगचक्षुणे नमः ॐ श्री सायिरां जगचक्षुवे नमः श्री नमः ॐ श्री जगत् चक्षुगुणे ॐ श्री साईराम जगचक्षुणे नमः ॐ श्री साईराम जगचक्षुवे नमः ॐ श्री सायिरां जगचक्षुगुणे ॐ श्रीसायिरां जगचक्षुने नमः ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुने नमः श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साई जगच साईराम जगचक्षुणे नमः श्री साईराम जगचक्षुणे नमः जगचक्षुणे नमः ॐ श्री साईराम् जगच्चक्षुने नमः ॐ श्री सायराम जगचक्षुने नमः ॐ नमः ॐ श्री साईराम जगच्च ुगुने नमः ॐ श्री सायिरां जगचक्षुने नमः ॐ श्री सायिरां जगचक्षुने नमः

श्री साईरां जगचक्षुविने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुने नमः श्री साई जगच्छुवे नमः ॐ श्री साई राम नमः श्री सायिरां जगचक्षुगुणे नमः ॐ श्री सायिरां जगचक्षुगुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुवे नमः

साईरा जगचक्षुने नम ओम श्री जगदच्चाए जगत चक्षु ने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साईराम जगचक्षुणे नमः ॐ श्री साईराम जगचक्षुने नमः ॐ श्री साईरां जगचक्षुने नमः ॐ श्री साईरां जगच नमः ॐ श्री साईराम नमः ॐ श्री साईराम जगच्चक्षुने नमः ॐ श्री साईराम राम् नमः ॐ श्री साईराम जगचक्षुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे नमः ॐ श्री साईरां जगचक्षुणे

ॐ श्री साईराम जगच्चक्षुणे नमः ॐ श्री साईराम जगचक्षुवे नमः ॐ श्री नमः ॐ श्री नमः